भैया, पूरा मामला क्या था, अभी क्या शिकायत? जैसे कि आप मन ला पता होना चाहिए कि कोरबा जिला, जो वन मंडल क्षेत्र है, कोरबा परिक्षेत्र में, वहाँ पसर क्षेत्र के आसपास जो है स्टॉप डैम के काम होए हवय वन विभाग के तरफ से, जेमा ठेका मिले रहिसे मनदीप सिंह भाटिया, कोई बिलासपुर के ठेकेदार है, वो हा ठेका दे रहिसे हवय। और राहुल शुक्ला करके कोई आदमी है, ओमन ये जितना भी मिस्त्री लेबर कार्य के लिए जो रेजा मन ला भी रखे रहिसे हवय, ते मन के पेमेंट ला लगभग 4 से 5 महीना के पेमेंट ला रोक दे हवय। और एमन ला दो बार सेटलमेंट के लिए बिलासपुर बुलाए रहिसे हवय। और बिलासपुर में बुलाए के बाद एमन के पूरा हिसाब किताब होइस हवय कि भाई पेमेंट आ गए हवय, तुमन के पेमेंट कितना बनत हवय। हिसाब करे के बाद एमन ला कहिस कोई ईशु पांडे से बात कर लो करके। ईशु पांडे ला बोलत हवय, ईशु पांडे बोलत हवय कि एमन ला धमकी देत हवय, पैसा नहीं देंगे, जो करना है कर लो कहत हे। यहाँ तक कि ये जैसे मजदूर भाई मन बताइस कि ऐसे धमकी देत हवय कि तुमन के घर वाली तक ला उठा लेबो करके। इस टाइप के बात ये जो मनदीप सिंह भाटिया के जो गुंडा हवय, तेकर द्वारा किए जात हवय। ये मजदूर मन ला, सोचो, हमर आदमी मन ला अगर 1 महीने के पेमेंट नहीं मिली तो हमन अपन घर ला कैसे जीवन बसर करबो, कैसे राशन ला भरबो, कैसे लइका ल पालन करबो? लेकिन एमन 4-4, 5-5 महीने ला एमन के करीब 5 से 7 लाख रुपया फंसे हवय, जेला ठेकेदार नहीं देथे। तो आज शिकायत करे आए हे और साथ में हम भी समर्थन करत हन छत्तीसगढ़िया क्रांति सेना। और हम चाहत हन कि जल्द से जल्द जो है कलेक्टर साहब और जो भी पदाधिकारी होही, उच्च अधिकारी होही, एमन के समस्या के निराकरण करे। भैया, एमन ला धमकी भी दिया जाता है। जोरदार धमकी दिया जात हे और इतना धमकी दिया जात हे कि एमन आज इतना दिन के बाद शिकायत करत हवय। अगर पहली शिकायत हो जाना रहिस हवय, लेकिन आज धमकी, मतलब पानी जो है सिर से ऊपर हो चुके हे, तेकर बाद शिकायत होत हवय, तो कार्रवाई होना चाहिए। कुछ ऑडियो वीडियो? हाँ, जैसे मजदूर भाई मन बतात हे कि ऑडियो है करके, आज ये लिखित शिकायत होत हवय, जेकर प्रतिलिपि छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला दिए हुए हे। हम चाहत हन कि एमा जो है कठोर और एमन के निष्पक्ष कार्रवाई हो, और ये जिस टाइप के गुंडा पाल के रखे, ओकर ऊपर भी कार्रवाई होना चाहिए।